जाला हो पिया कहाँ ले जाला हो पिया किया बहिन बाहरी बाबू मरिया कहाँ ले जाला हो पिया और शांति मिले। हाँ हो माई के पहले माई आग जा 5 बढ़ावा जा भैया लोड कमाई में सोना बरसे लेकिन घर मालिकार जी मलकिन हाँ दोनों जाने के एक साथ आवे की चाहिए कह दी आई जा आई देखो कल आत्मा से बेर बेर ना मुलाकात हुई दीप राज और भादुर की धरती से साहब के ये निर्गुण के फरमाइश रहे 51 रुपये का पुरस्कार लेकिन काहे मलिकार जी कहाँ ले जला हो पिया कहाँ ले जला रे पिया कहाँ रे जला रे पिया पिया बही बारी बाऊ मरिया कहाँ ले जला रे पिया बाऊ मरिया कहाँ ले जला हो पिया आया बही बारी बाऊ मरिया कहाँ ले जला हो पिया अरे हमारे मान्य मुन्ना जी मलकारा भाई धोती में से पैसा खोल ले हमारे मुन्ना जी भी बैठे हैं काम हमारे बड़े भाई तमाम मुन्ना जी भी यही बैठल बनो नहीं के माध्यम से आल बनी जा ए सुना हां बैठले से काम ना चली कहते आवे लो तनी हम चीनी ए मालिका अरे कौने बाती के दुख होवे तब कहे तना राजपाट छोड़ के माता जी गइल लेके ना गइल है तब है ना और माई के पोता लोग उ तो घरवा में घुमत हवलो सोना के कदर सोना जाने तोहरा के कमाल की कदर सोना जाने तोहरा के कमाल अरे परखना खवला हमारा के आजी बनेला मासो की परेखे न पवेला हमारा के आज बनेला मासू हमारे होटे ई मारी कटी पे आजी ना करेला तुम हमारे हाथे मारी कटी में आज नाम करे बदनाम करेला तू हमें बदनाम करेला हमें बदनाम करेला तू बदनाम करेला तू हमें बदनाम करेला तू कहाँ ले जला हो पिया देखा इतने में ना मनाई लेकिन देखिए आई हमारे घर मालिकार जी हां आई हमारे घर मालिकार जी की तरफ से 500 रुपये पुरस्कार आई हमारे मुन्ना जी की तरफ से 100 रुपये पुरस्कार लेकिन माई की आत्मा जहाँ रे जगह मिले स्थान मिले सुख और शांति मिले लेकिन घर के मालकिन लोग कहाँ बाड़ी माई के बेटी दामाद बेटा पतो नाती नत पूरी पूरी बाजार भरल बाटे हित ना सबके हुआ भाई भौजाई सभे आई बाटे 10 गो रुपया 20 गो कर्जा ले लुआ का के उसे सही बात है काचे काचे बासा के दुनिया बनवले कहाँ ले जला हो पिया बासवा में दुनिया बनवले कहाँ ले काचे काचे बासवा के बोलिया बनवले कहाँ ले जला हो पिया हम पर डाली के चदरिया
घर के मालकिन कहाँ तू बैठल बाड़ू एक बार तू